अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें। सब्सक्राइब कीजिए और हम आपको लिए चलेंगे आपकी फेवरेट वीडियो की तरफ। साईं चइजो आहे ख़लीफ़े साहिब, हे वियो लाहौर नूरानी पार्क ते, उते टे मल मारिया फुल, ताड़ी लॻे फुल जी, लॻे ताड़ी। अॼे पहलवान मंठार बुगटी, मंठार बुगटी ईंदो, मंठार बुगटी, शेर सिंध अब्दुल जब्बार कनो तारीख़ी मेलो। साईं हज़रत सचल सर मस्त रहमत जो तारीख़ी उर्स मुबारक। हथ भैया, ॿियो पहिरियों जोड़ पहलवान मंठार बुगटी, अब्दुल जब्बार चन्नो, पहिरियों जोड़ पहलवान मेहरानी सैयद वसुल शाह, ज़िलो शोभा बलोचिस्तान, सैयद वसुल शाह। ॿिया वियो, अदा वियो। जज कमेटी वेठी आहे, ॿ हे मलकी अथई, जज फ़ैसिलो ॾींदा। जज कमेटी सदर साहिबु असगर गुलबार खान, सदर इनायत। अड़ी कई आहे, अड़ी कई आहे, अड़ी किरियल आहे। अदा ख़ुदा करणी फ़ैसिलो ॾियो। नारू पर ते मुठ वाह, पहलवान मारियो, पहलवान परियो मुश्ताक बुगटी मारियो। हे मंठार जो भाई मुश्ताक बुगटी मारियो। टे जोड़ में पहलवान मंठार अब्दुल जब्बार चन्नो, अब्दुल जब्बार चन्नो टे जोड़ में अचे। पहलवान साईं बेग बुगटी, खमीसो सुमरो, टियों जोड़। साईं बेग बुगटी, साईं बेग बुगटी, खमीसो सुमरो, टियों जोड़। हथ भैया, सैयद वासल शाह मुश्ताक खे इनाम ॾियो, बुगटी खे। टे जोड़ जो तमामु सुठो मल आहे। पहलवान, पहलवान हथ भैया, असर सैयद वासल शाह, शोभा बलोचिस्तान, सैयद वासल शाह। सख़्तु मुक़ाबिलो हा। सैयद ठीकु आहे, कमीसो भॼी वियो त अचण जे। सख़्तु मुक़ाबिलो असर अठो पाणी कयो अथव। पहलवान वे विया वेरो, सख़्तु मुक़ाबिलो। होशियार इल्ताफ़ खोखर नादर। हा मारवाड़ी, हा खोखर, हा मारवाड़ी, गॾिजी जो, गॾिजी जो। सख़्तु मुक़ाबिलो मारवाड़ी ऐं खोखर, जोड़ ॿियो ज़ाहिद ऐं एजाज़ जे। सख़्तु मुक़ाबिलो। आबे सतार गोपांग अठनि सां नंढड़ो गुम थी वियो, आवाज़ वारी जाइ ते पहुचे। उनजो वालिद साम्हूं वटि पहुतो आहे, अब्दुल वाहिब गोपांग। बोस्की जा कपिड़ा पतल अथसि, बोस्की जा। पहलवान मारवाड़ी ऐं खोखर वारा बंदि थी विया आहिनि। ॾाढा वारा कंदा आहियो, वारा कयो। अदा ॿ पाणी, अठो पाणी ऑफिसर वेठा आहिनि, न त वेहारियो। अठ अठ पाणी ऑफिसर वेठा आहिनि, असांजा उहिदेदार वेठा आहिनि, जज कमेटी ऐं तमामु एवाडी पहलवान शाह अली नवाज़ मेतलो। मिली वियो छोकिरो, अदा मिली वियो। अदा क़ाबू करे छोकिरा, क़ाबू कयो छोकिरा, फिटा करे पाण सर्कस में बीठा आहिनि ख़तरे सां। ईअं त न कयो था, पंहिंजा ॿता क़ाबू कयो। पहलवान गाहो सिंध, शेर सिंध पहलवान मंठार बुगटी, जे ज़िले ख़ैरपुर जो नां रोशन कयो आहे। पाण वॾो वेठो आहे सन, पाणी ॿ कयो ऑफिसर वेठा आहिनि, न त उन्हनि खे कपिड़ा पाराए वेहारियो। पहलवान हा मारवाड़ी, हा हा खोखर, अठो पाणी हा, हा मरिजे मरिजे, हा वाह खोखर वाह। लॻे ताड़ी, खोखर मारियो, खोखर मारियो। نه پڙهو مسلمان نمازون. ماريو کوکر مارواڙي کي هل بابا. اجي پهلوان سائين ڏي ڀڄيو. اجي پهلوان وري ديدار گهرايون. ديدار اجي پهلوان عبدالجبار گوپال هٿ ڀئيا. منٺار بگٽي منٺار بگٽي پهريون جوڙ. عبدالجبار چنو ويرو ويرو دوست پهريون جوڙ. منٺار بگٽي عبدالجبار چنو پهريون جوڙ. سنڌ جو صوبا صدر ملهه زوار محرم علي موجوده کوکر کي انعام ڏيو. پهريون آ بگٽي آ جبار سخت مقابلو بگٽي پٽيو آ ۽ بچي پيو پهلوان چنو چنو بچي پيو بگٽي پٽيو آهي واھ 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 سخت مقابلو واھ واھ بگٽي پٽيو آ واھ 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 پٽ واھ واھ بگٽي واھ دوستو مان سڀني کي عرض ڪندس ٻئي هٿ مٿي ڪري جيڪو نعرو نه هڻندو خدا ڪندو گونگو ٿيندو نعره حيدري ۽ بگٽي کي انعام ڏيو. اجي ديدار عبدالجبار گوپانگ. دوستو اهو پهلوان آ ضلعي خيرپور جو جنهن بلوچستان ۾ موٽر سائيڪل ايوارڊ حاصل ڪئي آ موٽر سائيڪل سيٽي منٺار بگٽي ضلعي بلوچستان ۾ ۽ سنڌ گيم جيڪا ڪراچي ۾ ٿي ان ۾ به پهريون نمبر آيو آ منٺار بگٽي انعام ڏيو ننڍا وڏا ٻڪا پوڙها. حاجي صابنو شيخ. ٻي رائونڊ ۾ اچي امين ٿيٻو، نظام ملاح. عبدالغفور ڏامنا صاحب هن پروگرام جو ڪنوين آهي، سائين کي تمام welcome وري به ڀليڪار چيو. اي سي صاحب. مختيار ڪار جا به تمام شڪر گذار ٺري ميرواھ وڏي مھرباني welcome وڏي مھرباني پهلوان پهلوان ديدار جمالي عبدالجبار پي ٽي پاڪستان ڪراچي کان آفتاب ڪريم بلوچ جا تمام نيا شڪر گذار وڏي مھرباني. انعام ڏيو ڦل کي محمد خان کي ۽ انعام ڏيو منٺار بگٽي کي ڪيتري عوام آ. سائين مانوارا عبدالغفور ڌامرا صاحب جيڪي هن ملاکڙي جا آرگنائيزر سائين کي تمام ڀليڪار welcome. Didar Jamali, Abdul Jabbar Channo, بنيادي مل، تاريخي مل، باغ تي ميلو، ميلو.